दुर्गा दुर्गति दूर करे अब सफल करो मन काज। आज सभा के बीच में रख लीजिए लाली देख लाली लसे और उधरी लाल लंगूर वज्र देख दानो दलन जय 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 कपिसूर। जयति जयति जय सारी दे माँ वसुधा यम्बु नरेश। जय जवान जय जय किसान जय जय भारत आया है सो जाएगा अब आया सो जाएगा और राजा रंग फकीर कोई भी मानी पर चढ़ी चले कोई बधे कार्यक्रम का शुरुआत करेलन। बड़ा सुंदर माता रानी का भजन और बड़ी नीमन नीमन गीत मौके का चर्चा आप लोगों के सुने के मिलल राम केवल यादव की ओर से। यही बिटिया के अर्जी वो माई से हो कहल जला कि ये धरती पर माई बाबू से बड़ा कोई देवी देवता ना हुआ। जे माई बाबू के पूजल 33 करोड़ देवी देवता के पूज लिहल। कहे कहे में कुछ लागत नहीं खे हम हूं कहले बापो लोग कहली हल जाई जितना कहल आसान बा अनुरोध भैया उतना कईल मुश्किल बा। लेकिन हकीकत यह है बाकी माई ना होती हम ना होते मौत ना होती जेकर आकार बनल बा के बेकार होके के बा आगे पीछे सबके जाए के बा। बाकी ये बेटी का अर्जी ओ माई से बा जीवन माई हमके आपके जन्म देले दुनिया जहान दिखावेले। कहल जला कि बेटी चाहे बेटा जब छोट होलन आवाज लगावेलन जौने रूप में जैसे माई होली आवेली लाल के बेटा के बेटी के उठावेली पूछेली का भइल बा कौना चीज के कमी बा उहे माई होली हो भैया। लोग कहेलन कि अमृत का धार कोई केतनो पियाई एगो माई बिना कैसे करे जवा जुड़ाई हो भाई एगो माई बिना। एहो बेटी का अर्जी वही माई से बा अर्जी हमार मर्जी तुहार रोज आवेलू गवावेलू याजो आवे के होई गवावे के होई कैसे भैया वाह
ममता के छाव से बड़ा कोनो छाव नहीं खे। यही से बेटी कहे का सुनीला पुकारी सुन के नंगे पावे आवेलू। अचरा को प्यार नहिया ममता लूटावेलू। सरिगम से दासवारी रोज आवेलू गवावेलू कौना ओर से कौना दिशा से आवेलू आज ले हम देखली ना। कहे वाला लोग कहेला भक्तन का लाइन बड़ी लंबी है। केहू का अर्जी स्वीकार होला केहू का अर्जी बेकार होला। जे तुहा के पूजल भजल उतर गई ऐतिहासिक पुरुष हो गई इतिहास में नाम लिखल गई। बतावे वाला लोग बतावेला उ के रहल जे तुहा के पूजल भजल और तर गई। आल्हा के अमर तू कैलू हो लोरी किसे बाह पूजवैलू हो। कबीरदास सूरदास तुलसीदास का चौपाई घर घर गवाए लगल। ई तुहार कृपा भई। यही से एक लाइन कवि जी और लिखत रह और कालिदास और वाल्मीकि से तू हई वेद लिखवैलू हो। खाली जन्म देवे वाली होएली। हम कहिला कि माई चाहे जन्म देने वाली हो चाहे धर्म की हो, माई तो माई होले, मठियों के होले तब वो माई होले। माई जहाँ लग गई वहाँ कोनो भेदभाव और टीपा टिप्पणी के सवाल न होला। ये सादर 50 रुपया देकर के सम्मान किया गया।
सेमरी से सम्मानित पप्पू यादव जी, आपके चरणों में हम कोटि कोटि प्रणाम करत बानी। सबके पौला की प्रणाम बा, आशीर्वाद का कामना बा। वंदना के आखिरी लाइन बेटी घराना का परिचय दे रहल दिया, बतावे कहे का चंद्रिका के गुरु बिहारी हो, रामलाल बच्चन पुजारी हो। भैया प्यारे लाल कभी नंदी लाल के बन गईलू महातारी हो। और पूज्य बड़का भैया रामलाल यादव जी, व्यवस्थापक महोदय द्वारा ये सादर 500 रुपया देकर के सम्मान किया गया। आप बड़का भैया के चरणों में हम कोटि कोटि प्रणाम कर रहल बानी। बैठल सकल पंच के चरणों में कोटि कोटि प्रणाम, आशीर्वाद के कामना बा बेटी बता रहल बिया। चंद्रिका के गुरु बिहारी हो, रामलाल बच्चन पुजारी हो। अरे प्यारे लाल को भी नंद लाल के बन गईलू महातारी हो। अरे जगत जननी बनी क्या दीवानी, अरे सरी गम से दास हमारी। आजा हो आजा हो मैया हो।